जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, देवहूति निवास यानी छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा के घर तो मैं हा आज पहुँचे हूँ, ओखर से मैं बात करहूँ अवइया नवा फिल्म के बारे म। अब चलो अंदर, आप मन लेके चलथों अनुज शर्मा के पास। संगवारी चैनल देखइया सब्बो झन ला जय जोहार। संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुपरस्टार, पद्मश्री अवार्ड से सम्मानित अनुज शर्मा आज हमर बीच हवे। आज हमर संगवारी चैनल के संगवारी बने हे अउ हम ओखर अवइया नवा फिल्म मार डारे मया के बारे में बात करबो। संगवारी हो, आप मन गाना जरूर देखे हो, जोन अभी सुपर डुपर हिट हवे। तो अनुज जी, नवा पिक्चर आने वाला है। एक कोरोना रहिस हे, कोरोना के बाद अब बड़ा संघर्ष हम देखे हन कि 2 साल पहले आप लाइव रहे हो, ओखर बाद अब पिक्चर आत हे। बड़ा ड्रीम प्रोजेक्ट ऐसे कुछ लगत मोला, तो आप पिक्चर के बारे में कुछ बताओ। हमर फिल्म आत हे, 8 अप्रैल को रिलीज होत हे, मार डारे मया मा, अउ ये फिल्म मोर लंबा समय के बाद आत हे, अउ एकरे कारण एक चीज़ है कि सब जन देखना भी चाहत रहिन बहुत दिन से फिल्म, अउ कोविड के वजह से हमर ये फिल्म कंप्लीट होए के बाद अभी रिलीज होत हे। 8 अप्रैल को रिलीज होत हे, वो छत्तीसगढ़ में काफ़ी बड़े पैमाना में रिलीज होत हे, अमेरिका में रिलीज होत हे ये फिल्म, पहली छत्तीसगढ़ी फिल्म जेन अमेरिका में भी रिलीज होत हे। अउ एकर म्यूजिक सुपरहिट हो चुके हे, चाहे घेरी बेरी गाना हो या फिर फुलहासन हो या फिर पिया पिया, तो एकर तीन-तीन चार-चार गाना बहुत सुपरहिट हो चुके हे, मिलियंस में व्यूज़ हे। तो ऐसे लगथे कि ये फिल्म के संगीत आप मन ला पसंद आथे, मैं आप ला यकीन दिलात हूँ, फिल्म भी आप मन ला पसंद आही। पहली बार कोई पिक्चर ह सात समुंदर पार रिलीज होथे, कैसे लगत हे आप मन ला? काबर कि छत्तीसगढ़ी जो सिनेमा है, ओला बॉलीवुड के नजरिए से कुछ, मतलब उतना तरक्की नहीं कर पाए, ऐसे मतलब बड़े नहीं, वो सब बात नहीं है, लैंग्वेज की बात है, अलग-अलग भाषा की बात है। और अच्छा बात है कि एक नया पहल होए हे, छत्तीसगढ़िया मन ये देश से बाहर भी रहिथे, तो उनखर मन के बीच भी छत्तीसगढ़ी फिल्म देखे के मौका लगना चाहिए, तो वो छत्तीसगढ़िया मन बर ये फिल्म लगाए के इंतजाम करे। पिक्चर के बारे में बात करबो, अनुज भैया, कि कुछ एमे अउ कुछ ऐसे यादगार सीन हे कि बिल्कुल अपन शेयर करना चाहत हो? नहीं, देखो, एमे बहुत बढ़िया, यानी स्क्रिप्ट है, अच्छा म्यूजिक है, फिल्म के डायरेक्टर बहुत अच्छा काम करे, निर्माता बहुत अच्छा से फिल्म ला बनाए हैं, तो ये फिल्म टोटलिटी में बहुत बढ़िया एक फिल्म बने है। अक्सर पिक्चर में हम देखथन कि मारधाड़, एक्शन, कॉमेडी तो रहिथे और एमे लव ट्रायंगल भी रहिथे। ये पिक्चर में अभी छत्तीसगढ़ के दर्शक मन ला का कुछ नया देखे बर मिलही? अब वो तो थोड़ा दिन के बात है, आप मन सिनेमा हॉल में आहू तो पता चलही आप मन ला का का देखे बर मिलही। दूसरा ये सबसे बड़ी उपलब्धि है कि हम गायकी में भी देखेन कि गायकी आपके अतना बिल्कुल दीवाना है आदमी। अभी मोरे गांव में अभी 2 दिन पहले कुछ कार्यक्रम होइस हवे, तो भाई मोला वीडियो भी भेजिस हवे, बोलिस कि अनुज सर के अभी कार्यक्रम भी होइस हे। गाना के बारे में शुरुआत कैसे होइस, एला आप मन थोड़ा सा मैं बचपन से गात हूँ गाना, और ये फिल्म में भी मैं गाना गाया हूँ, फुलहासन, वो बहुत बड़े हिट चलत हे। अभी मोर वो आरुग कलसा भी मोर जो भजन रहिस, वो भी काफ़ी अच्छा चलत हे। तो बीच-बीच में कुछ गाना मैं गात रहता हूँ। अब एक चीज़ और, एक जैसे कि अभी आप रियल लाइफ में नाम अलग है, पिक्चर में अलग है, बॉलीवुड में अक्सर यही देखे जाथे, तो एकर बारे में कैसे कुछ चेंज होइस हे? ये सब पहले भी बहुत डिस्कस कर चुके हूँ। मैं पर्सनल प्रोफेशनल लाइफ अलग रखना चाहता हूँ, एकर कारण। जी, जी। तो हमर संगवारी चैनल के तरफ से आप ला गाड़ा कन बधाई। अउ ये पिक्चर ला तो मैं अभी तक ट्रेलर भी देखे हूँ, गाना भी देखे हूँ, सुपर डुपर हिट है। एकर अलावा आप बीच में भी माते रहिबे गाना भी रिलीज करे हो, ये गाना ला भी मैं भी थोड़ा शुरुआत करके, एकर जब रिव्यू दे हूँ, ये गाना की शुरुआत थोड़ा गाए भी हूँ, काबर कि गाना मोर एकदम दिल में, अंतस में भर गे रिहिस हे। ये बिल्कुल छत्तीसगढ़ी कला संस्कृति के पूरा मिठास है, अउ आप मन एला बिल्कुल आगे बढ़ात हो, एकर लिए मोर तरफ से बिल्कुल अंतस से एकदम बधाई है। अउ आप मन बिल्कुल ऐसे नवा नवा काम करते रहो। बिल्कुल पिक्चर बिल्कुल सुपर डुपर हिट होही। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अन्य दिग्गज कलाकार म सुनील तिवारी, पूरन गिरी, क्रांति दीक्षित अउ पुष्पेंद्र सिंह ये फिल्म म नजर आही। फिल्म के पहली झलक ह यूट्यूब म रिलीज हो चुके हे। आप सब झन देखत रहो संगवारी चैनल, लाइक, कमेंट्स और शेयर करो, साथ में सब्सक्राइब करे बर मत भूलो। मोर वीडियो कैसे लगिस संगवारी हो, मोला जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।